और हम इनकर समुदाय में इतना भाग में बांटल गेलक है ताकि उमना काम और उमना कलाकारी कभी विलुप्त ना हो। और हम इनकर पुरखा मने पेड़ के क्यों चुनलक और हम सरना माय के काले हम सरना माय कहिला। आज वास्तविक हम बताए कि तोहनी के जाब ओकर लिए तोहनी के जाने कर जरूरत है। बहुत सारा लड़का मन या बहुत सारा लड़की मन आज कर जमाना में किताबी भाषा के बोले ना, वास्तविक भाषा क्या है से के नहीं समझे ना। हम इनकर पुरखा मने पेड़ के क्यों सरना मान लाए और क्यों पूजा कर लाए। पढ़ल लिखल छुआ मन से हमके एगो क्वेश्चन है, ऑक्सीजन के बनाएला? ऑक्सीजन के बनाएला? पेड़। बारिश किकर वजह से होवेला? गाछ की पेड़? पेड़। जमीन कर पानी के ऊपरे खींचेला के और कार्बन डाइऑक्साइड गंदा हवा के लेवेला और शुद्ध हवा जेके एखन हम सांस लेवत ही, अगर 10 सेकेंड अगर नाक कर मुंह के मुंह देवा तो मर जाबा। वो के देवत है? पेड़। पहले कर जमाना में जे खैन गेहूं चावल उड़ीद बोदी नहीं रहे, सेबरा जंगल में का मिलत रहे? पेड़ कर फल फूल से के खाए के आदमी मन जियत रहा है। और हम इन लरंग देखी ना ऐसा करके किंदरी ला, हम इनका नहीं हिने से किंदरी लेके हिने से, हिने से नहीं कभी देख लेबा झांक झुरी में कोई लरंग के चढ़ावा, अगर वो लरंग के हिने से घूम है ना से के घुराए के हिने से करबा नहीं तो फिर वो लरंग हे बर से घूमी, ओके बदल नहीं सके ना। जे खैन जंगल में आदमी जात रहे, प्यासे मरत रहे, प्यासे तड़पत रहे, भूख भूख भात खाल या भूख मिटाल बात का होत रहे, प्यासे न लागेला, भात खाल बाद पानी पियाला नहीं। तो वैसने वो मने जंगल में काटल और लरंग कर नीचे दोना के राख दिल, जब पूरा लरंग सूख गलक और पानी के दे दिलक और वह पानी के पी के मिटाल। तब से हम इनकर पुरखा मने कहलाए एक जन्म देवे वाला माए और 6 महीना कर बाद पाले वाला एक माए। अगर ये धरती में पेड़ नहीं रही नहीं तो का का हुई बता दो थी। कै भाग में है पानी? कै भाग में पानी है? पढ़ल लिखल कत जाना ला? 3 भाग में पानी है और 1 भाग में जमीन। और जतय बगरा खाली जमीन है ओते बगरा कर पानी हिमालय जैसन पहाड़ में बर्फ बन के टिकल है। अरे जिस दिन और 5% पेड़ यहाँ से खत्म, वो दिन वो बर्फ पानी बन के पूरा पृथ्वी के डुबा देवी। के बचाएला? पेड़। वो है पावर हम इनकर सरना में। आज किकर वजह से जिंदा है आज हम इन एक एक सांस भी चला थे नहीं ती पेड़ कर वजह से। आज एक एक घर कर खाना अगर पेट में जात है ना ती पेड़ कर वजह से। पेड़ नहीं रही तो बरखा नहीं आई। पहले कर टाइम में कतई टाइम बरखा हुआ रहे, कतई टाइम रोपा रोप के जात रही रथ देखे। आज बीड़ा भी नहीं करा था, रथ गुजरत है। कहाँ है दिन? आज अगर आज हमरे कर 35 साल 40 साल हो गया, 40 साल पहले कर बात करत थी आदमी रोपा रोप के नहीं रोपा के निकाय कर जात रहे रथ मेला देखे। आज का हुआ थे कि बेड़ा बीड़ा कर ले तो रथ मेला के गुजरा देवा थे। आए वाला टाइम हम कर बाल बच्चा नहीं मेला तो का पूरा ठंग ठंग में धान उपजाई नहीं, धान उपजी बेरा ठंग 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 में कुछ नहीं। जब तक पेड़ नहीं रही तब तक बरखा नहीं हुई, जब तक पेड़ नहीं रही तब तक सांस नहीं चली। वो है हमरे कर पुरखा कर चुना लेके सरना। और हमिन का कहिला? जय धर्म। कतई कोई जानला जय धर्म कर मतलब? जय धर्म कर मतलब कतई कोई जानला? हाथ उठा दो एक बार, बस गिने चुने जे मन के जानकारी है। जय धर्म कर मतलब है इस धरती में जतय भी धर्म है सब कोई के जय। यह धरती में तो सबकर धर्म निकल लक है। हम इन कोई केकरो हिंदू ना मुस्लिम ना सिख ना ईसाई केकरो हम इन विलोच बुराई नहीं करीला, सब धर्म के जय। से हम इन कहिला जय धर्म। इस धरती में जतय भी धर्म आहे सब कर जाए, यह के अर्थ हम इनकर जय धर्म। से हम इन केकरो धर्म का हम बुराई नहीं करीला। सब सृष्टि में सबकर धर्म सब अपन अपन जगह में है और सबकर धर्म का हम जय करीला। और सबकर धर्म सब जाइत कर यह सृष्टि से जुड़ल है, प्राकृतिक से। और हम सरहुल में का कहिला, हम इनकर पहरान साहब का कहेला कि हे धरती माँ, हे चलाइयो, ई धरती में इस बार इतना बरखा और पानी देबे कि धरती में जतय भी जीव हैं छोटा से लेकर के बड़ा जीव वो कोई भूखे नहीं मरबाए। इतना बरखार पानी देवे। जत भी मनवा रूपी जेकर खेत खरियान है एकर एक भी खेत और खरियान खाली नहीं जाए, सबकर खेत खरियान भरल रहे के चाहिए। जेकर भी यहाँ कर धान और चाउर और जेकर भी खेती बाड़ी करें उकर डिमनी भरल रहे के चाहिए, ताकि उकर घर कभी भूखे ना रहे। ये हमीन प्रार्थना करीला सरनामाय से। हमीन इस सृष्टि में सबकर लिए प्रार्थना करीला, चाहे कोई भी जात कर धर्म कर हैं, सबकर लिए हमीन प्रार्थना करीला कि धरती में बरखा इतना देवे कि सबकर खेत और खरियान और सबकर पेट हमेशा भरल रहे के चाहिए। और इस बार देख लब इतना बरखा तो नहीं कि पगला जाबा। जे कोढ़ी रहबा से धान लगा नहीं पारबा, जे मन कोढ़ी नहीं रहबा से मन खेत हमेशा हरा भरा रहतन। कहीं कि इस बार बरखा जबरदस्त होन, पहले पहले बीड़ा मन के करबा है नहीं। ये सब जानकारी से हमी कर। और थोड़ा सा बात है हमी कर नौजवान साथी मन के, जे मन पढ़ाई लिखाई करा था, जेकर माए बाप बहुत रेजा कुली करके पढ़ाए लागल होन, भाई वो लड़का लड़की मन से हम गुजारिश करब कि करियर बनावा, लाइफ पार्टनर मत चुना। करियर बना के लाइफ पार्टनर चुना ना भाई, बहुत अच्छा होता। लेकिन जे मन करियर से पहले अगर लाइफ पार्टनर चुना था, से मन दिशा और दशा दियो खत्म हो जाता। समझ लो बात के। जे मन पढ़बा से मन बढ़बा, और जे मन नहीं पढ़बा से मन ओहे लोहे लखे पढ़ल रहबा। जे हमारे तोहनी के रंगना दूरा में गरीब बन के पढ़ल हैं, लास्ट में का करबा? जमीन बेचबा। एखन तो जमीन बेच के बाल बच्चा के शादी ब्याह कर देबा, तोहनी कर जनरेशन का बेचबे भाई? सोचे खोन। अभी मेहनत करा, अभी सही रुपया पैसा के जोगावा, और अभी पढ़ाई लिखाई करके अच्छा अच्छा नौकरी करा। बहुत दुनिया भर कर वैकेंसी निकले लागल हन। और अगर वैकेंसी नहीं निकला पा रहा तो कोई बिजनेस करा बढ़िया जगह में, लेकिन जगह जमीन के बचावा नहीं तो एखन चल जाबा नहीं तो बाद में कुछ नहीं। ओहे बेचल जमीन कर ओहे बिल्डिंगवा में जा करके दाई धंगरी करे कर काम अवसर मिलतो, और कुछ नहीं, और कुछ नौकरी नहीं हो। इसलिए पहले पढ़ाई लिखाई के ध्यान देवा। बहुत सारा लड़का मन तो का कहे ना, माँ और बाप के देखे थोड़ा सा तरक्की कर दिले तो बाप अगर 2 लाख कर गाड़ी नहीं ले देवे केटीएम तो हम जान दे देबो। भाई इसने तो केटीएम लेके तो जान दे दिले। केटीएम का अर्थ का है के जाने ले वीरेंद्र दादा बहुत बढ़िया से हम इनके बतात रहे। केटीएम कहाँ टकरा के मरोगे, केटीएम का अर्थ। और जवा केटीएम लेवा भाई, जितना दाम कर केटीएम हो ना उतना दाम कर पैसा मांग बाप से और जाके कहीं पर बिजनेस कर या अच्छा पढ़ाई कर, ताकि तोर आए वाला लाइफ में कुछ अच्छा होता हो। ठीक है, चला इतने कौन बोला थी, ज्यादा बोले कर जरूरत रखे। साथ में हम एक भजन दे करके रावरे से विदा लेवाब। ठीक है।